रिकॉर्डिंग बाय रेखा स्टूडियो वेदिया। ऐसन भारत मोर कहवा से आइल दिन भर पीछे पीछे रहे खखुआइल ऐसन भारत मोर कहवा से आइल दिन भर पीछे पीछे रहे खखुआइल कबो कगरिया धरे पजरिया कबो कगरिया धरे पजरिया पिछवे के जगह बिछेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला ऐसन भारत मोर कहवा से आइल दिन भर पीछे पीछे रहे खखुआइल ऐसन भारत मोर कहवा से आइल दिन भर पीछे पीछे रहे खखुआइल कबो कगरिया धरे पजरिया कबो कगरिया धरे पजरिया पिछवे के जगह बिछेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला भुइया बिछा के गमछा कहेला आजा कहेला पलंग पर आवे ना महाजा भुइया बिछा के गमछा कहेला आजा कहेला पलंग पर आवे ना महाजा करेला तारीफ हमरा चिकनी बदन के अने में कबो हमरा घरेला बम के करेला तारीफ हमरा चिकनी बदन के अने में कबो हमरा घरेला बम के खुद ही बैठ के करे कटैया देहिया से अपना सिचेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला Presents by Rekha Films. कोला पर सैया सके ऐसन बेशर्मी उठता रे हमरा देहिया में गर्मी कोला पर सैया सके ऐसन बेशर्मी उठता रे हमरा देहिया में गर्मी देखी के हही देहिया के इसाजा गावे लागी तिया मनीर राजा देखी के हई देहिया के इसाजा गावे लागी तिया मनीर राजा राइटर विशाल आ डीजे साजन एक ही बात पर मिचेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला सैया लहंगा में बैठी के सेल्फी घिचेला Rekha Digital Recording Studio, Betia.